जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो, स्वस्थ हन, मस्त हन। आज भी हमर साइड निकले हे दे धूप, है ना, मतलब कपड़ा हे हमर मन के ऊपर में सुखावत हे। एक चीज हे कि मोला कुछ लाना रहिस ऊपर सुखाए बर, भुला गेंव मैं ह तो लाए बर, ए दे नीरज के चक्कर में। एकरे दुनों आयन ऊपर, चाची इसे इसे कहिके दिखाइस ना, चाची पर पर इसे कहिके, त चल ऊपर जाबो कहिके, एकर चक्कर में भुला गेंव मैं ह। नीरज, मैं तो तोर चक्कर में कपड़ा लाए ल भुला गेंव, कपड़ा लाए ल भुला गेंव। त तुहर सुखा गे मस्त, है ना? खड़ा हो जा, एमे खड़ा हो जा, एमे पलंग में। ए मस्तीखोर ह ओती जाए बर, वो देख तो, एकर मम्मी ह ककली ला सुखो हे, तेन तपत हे हा। एती अनु मन आज बाजा सुखा हे, ए दे देख सकथो संगवारी हो, ए दे। अउ कपड़ा ल छिकत कहाँ लेगत हस? कहाँ? कइसे करो मैं? हैं? का होवत हे? एती का चलत? कोन ला दुखत हे? हाँ, पंखा? कोन ला दुखत हे? हमन ला दुख ना पाए, हमन ला भी गर्मी लगत हे। आपको भी मिश्रा अच्छा लगता है? हाँ? आपको भी मिश्रा अच्छा लगता है? कैसे हो गए? अच्छा लगता है। तो कहिए तो ना। हैं? तो ना होगा कि तो। अरे, का बात हो? अभी, अभी, अभी बता दे। कैसे रोवय त मार दीच कहिके गा? करो। लइका रहिस तब बड़ मार खान, मम्मी बेचारा आए। तोला मार। बताई राखी ना कैसे मार मार ना। बताए यार, ना मारा कभी ये वाला। मैं बनाया हूँ। आगे है। नया स्टाइल के पंखा है। हाँ? अउ कोनो लागही नहीं त हवा ले ना बंद कर दी हो, मैं पता है। काय? नहीं बेटा, रोज रोज नहीं हेरे रे, एक दिन हेरथे, एक दिन हेरथे बेटा बुबू, रोज नहीं हेरे बाबा। कति लाही रोज रोज के, हैं? रोज रोज के नहीं दिखा, एक दिन दिखा। अउ हे, हेर दादा, मैं कैसे करूँ अब? रोज के बुबू हेरबे का रे? नीरज, मारो एला। ए ले, मर गे। ओ, हेर दादा, तोर मन हे त हेर, चाहे जल्दी हेर। बेंदरा नहीं तो तप तप के हेरत हो, मम्मी मारत हे। नीरज मोल मारत। मारथस का नीरज मोला? गोंदू? अच्छा, बदमाश। छोड़ ना बेटा, बाल कर लाई नहीं मारे। गंदा बात नहीं सीखे ना। पिठू दूला। चका ताखी लई, तोप तोप क्यों सोत चुई में, पगला चल निकल, चल उठ। उठो, उठो नीरज बंदर, उठो। उठ जा, उठ जा, उठ जा, उठ जा नीरज। या। बदमाश नीरज। एमा नहीं चढ़े बेटा, अब्बड़ ऊंचा हे, गिर जाबे, पैर ला लाग दिही। नहीं चढ़े, उहुम नहीं चढ़े, नहीं चढ़े किथों त गिर जाबे, गिर जाबे। चल एती चल, उम सुम मत कहिते हैं, चल ओती चल। नीरज देख तो, कर तो। अगना नीरज, कचरा डालबे नहीं? आ उतर चल, चल। चलो, कचरा गाड़ी आ गया, नीरज कचरा डालेगा। धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे। कपड़ा मन ल लेगे भुला गे रहेंव नीचे आए, फिर जात हूँ छत। गाड़ी ल सामने खड़ा कर दे हेमंत भाई ह, कचरा गाड़ी वाले हार्न बजात हे जोर जोर से। अब एमन ल सुखोहा संगवारी, तहान निकलहूँ का ए दे। छोड़ रहेंव कपड़ा ल तो, कचरा गाड़ी आए हे ओदे, देखो संगवारी हो ओदे। दे, कचरा वाला भैया कचरा भर गे त ओले हे करत। तना संगवारी हो, ये जो बाजा सुखो हे ना अनु मन हा, तभी जुड़वास आने वाला हे, है ना? अउ गांव साइड तो ऐसे नहीं होय, हमर साइड में नहीं जानत रहे हो, माता पहुँचनी मतलब मनाथे शीतला माता के। वोला बस जानथव। अउ यहाँ जुड़वास मनाथे हर जगह, गांव-गांव में बहुत से जगह है ना यहाँ रायपुर में। त अनु मन ना प्रतियोगिता वाले में जाही, ये जो कंपटीशन वाले नहीं होथे ओमे, त ओखर वजह से ओमन अपन ए दे ला सुखोए हवे अउ कुछ कुछ, अउ बाकी मन उकर नीचे में हे। एला घाम के जरूरत रहिस, थोड़ा मौसम भी खराब चलत ना, त एहे नहीं हो जाथे बाजा, त फिर बाजा चढ़े अच्छा से नहीं बाजे, ओखर वजह से एला सुखोए हवे संगवारी हो। त ए लइका नीरज मस्ती करत रहिस, तेकरे से तुम चल चल कहिके लेगेन जल्दी से। कुल्फी वाले भैया भी आगे अभिच्चे, अभिच में जस्ट चढ़े हो, भग जही मोर जात तक ले। तो ओकरे वजह से सुखोए संगवारी हो, घाम में सुखोथे। आप मन भी जानत हो, जेमन बाजा वगैरह बजात हो, सेवा वगैरह जात हो, ओमन ह। कुछ कुछ दीदी मन हे, जो मन मोर सब्सक्राइबर हे, है नहीं, ओमन गाना वाना गाथे, माता जी के जसगीत भी गाथे, मस्त मस्त सुंदर सुंदर। तो ओमन तो पक्का जानत हो ये, मतलब कि बाजा ला सुखाए जाथे ऐसे करके। तो चलो संगवारी हो, मैं नीचे जाहूँ, कतका टाइम ले ऊपर में रहूँ, है ना। कपड़ा ये भुला रहे हूँ, सुखोए ला रहे हूँ। अरे हो, अभी हो गए शाम, अउ मैं आए हूँ अपन कपड़ा निकाले, सबके निकल गए, मोरेच बस बचे हो दे। अउ एती देख सकत ह, ए बेचारा ह कैसे अचानक से अपन काम ले घर आ गए हे जी। कैसे घर आ गए हे जी? फीवर हो गए। बेचारा ला फीवर हो गए संगवारी हो। सुबह जब काम में गीस ना, त अच्छा भला रहिस एकर तबियत ह ना जी। अउ ना फिर दोपहर के अचानक से एला फीवर हो गए, फिर ये छुट्टी लेके वापस आ गए ना जी। तो ये दिन नीचे में जब मैं गैस चालू करे संगवारी हो, तो रूम में पंखा वंखा बंद करे हो ना, तो यह गर्मी लगत हे, छत पे टहले बर आइस हवे। एखर बर चाय वाय बना के खिलाए हवे, एदे चाय पियत हे, छत में चाय पियत हे ना जी। कैसे लागत हे? एक बार पिए रहे, शुभम भाई लाए रहिस ना। ये दे एकर बर पूरा सब चीज ला लेके लाए हव, अउ आए हव, ये दे छत में पानी बोतल जो कि सिरा गे, थोकन बचे हे ना जी। अउ ये दे ला ला ले हव, एखर सिर म करत रहे, वहाँ नीचे में रहे हव, त फिर ऐसे लेठी उठी कर दूँ के लाए हव संगवारी हो, ये दे। अउ का फिर ये दे, ये बेचारा तबियत फिर से खराब हो गई। मोर तबियत खराब होथे त मोर काहीं नहीं लागे, एकर तबियत खराब होथे त मोर रोवासी लागे। एक तो मोर तबियत खराब नहीं हो, होथे जबरदस्त वाला होथे। तो एक दिन में मिटाने वाला न है संगवारी हो, सही में एक बार होई रहिस एला, मैं गाँव गए होता, बहुत दिन ले रहिस ना जी, अउ वही समय मोर गाँव जाना हो रहिस हे, मैं गाँव चल दे रही हूँ, अउ बेचारा के तबियत खराब हो गई रहिस हे, अभी जल्दी ठीक हो जाती। ये कान्हा जी, ना जी, जल्दी ठीक हो जाती। ए ठीक रहिथे तब मोला बने लागे, मोला कुछ होए रहिथे त मोला काहीं नहीं लागे। कैसे? चला, महूँ चाय पी लेथों संगवारी हो, ठंडा होवत हे चाय ह। तहन नीचे जाबो ना जी, नल खुले टाइम हो जाथे। त कुछ कह दे दी संगवारी मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, त महूँ पी लेथों चाय। ए दे, महूँ पियत हवय ना जी। चलो संगवारी हो, त महूँ चाय पानी पीहूँ।